सनी कहाँ? अंदर कमरा में। कमरे में सनी? सनी अरे भाई का दरवाजा खोला। आसमान सिर पे उठे ले दरवाजा बड़ा खोला। शोर काय मचात बड़ा। शुक्र करी खाली आसमान सिर पे उठा ले बानी। अगर हम दिमाग से काम ना लहले होती ना तो अपन बेटा चक्की पीस रहा होता। चक्की। ओहो आखिर सनी ऐसन कैले का बा बताई ना। खून कैले बा। देखी हमार बेटा कुछ ना कैले बा। देखिए हम कहता नहीं हमार बेटा कुछ ना कैले बा। से झूठ बोल ले बानी। सनी कहाँ है? हमार बेटा कुछ ना सनी कैले कहाँ बा। है? अरे ये लोग बाड़े के बताई। सनी बा कहाँ? सनी ही कमरा में। हाँ पीछे हटे आप। सनी सनी दरवाजा खोला। सनी अंजलि विल यू मैरी मी? शादी करबा हमरा से? तू साचो हमरे से शादी करे चाहत बाड़ा? ओह माय गॉड, ऑफ कोर्स आई विल मैरी यू। सर हाँ सर कुछ आवाज आ रहल यहाँ से। सर सर जिंदाबाद। लेकर शरीर पे चाकू के घाव बा। हॉस्पिटल ले जाके चल गाड़ी में डाले करा। पंकज जल्दी। हाँ सर। सर हमनी के तो फोन आयल रहे केहू के रेस्टोरेंट के अंदर चाकू मारल गइल बा। बाकी यहाँ पर तो जल्दी लेके जा। हमनी के मर्डर के फोन आयल रहे। बाकी तो जिंदा। मतलब सर खूनी दो लोगन पे हमला कैले बा। एक के रेस्टोरेंट के अंदर मारलस और दूसरा के यहाँ पे। अंदर चल के देखा नहीं सवाल के। सर सीआईडी। हाँ सर हम यहाँ के कॉल कर ले रहनी। हम यहाँ के मैनेजर बनी। बॉडी कहाँ है? वहाँ बा सर। चली। यहाँ होटल के बाहर एगो घायल आदमी पड़ल रहे। केहू चाकू से ओकरा पे हमला कैलस। आप लोग के पता ना चलल? एगो और घायल आदमी? सर हमने तो मर्डर के सदमा से बाहर भी ना निकल पाई और बाहर एगो और खून हो गई। खून ना भइल बा। ओके अस्पताल लेके गइल बारे। लागत चाकू मार ले बा। हथियार केहू देख ले बा का? जी बड़ सा नाइफ रहे। किचन नाइफ। ये रेस्टोरेंट के नाइफ रहल? जी ना हमने के रेस्टोरेंट के ना रहे हो। ए हमला करे से पहले वो कुछ बोलले रहल का? ना सर हमनी बात करत रहनी और अचानक जतिन के पीठ पे हमला कर दिलस और वो भाग गइल। वो आदमी के चेहरा देखला? दिखत कैसन रहे हो? ना सर चेहरा तना देखनी। एक्चुअली वो अपन चेहरा पे मास्क पहनले रहे। जैसे वो सुपर हीरो पहनले ना पीछे वैसे कुछ रहल। मास्क पहन के आयल, केप पहन के आयल, मतलब चेहरा छिपावे के चाहत होगी। अंजलि जी जतिन के केहू से कौनो दुश्मनी रहल? ना सर वो तो बहुत ही सीधा आदमी रहल। ओकर केहू के साथ कोनो दुश्मनी ना रहल। अच्छा ये फोटो देखी। ये आदमी के पहचाने लिए आप?
ई पे भी जतिन के तरह हमला कैले शायद उहे मुजरिम। ना, एकरा के हम पहले कबो ना देखनी। सीसीटीवी कैमरा भाई रेस्टोरेंट में? सर एक्चुअली मैन एंट्रेंस पे है, बाकी काहे? कहे कि जैसा ना बतौनी कि कैप और मास्क पहन के वो आदमी यहाँ रेस्टोरेंट में आयल रहे तो सिक्योरिटी ओकरा रोक लेत बाहर। एकर मतलब बा वो नॉर्मल कपड़ा में यहाँ आयल रहे, ओकरा बाद शायद वॉशरूम में जाके कपड़ा बदल ले होकी। हो सकेला। ई केप के पीछे वो कौन से कपड़ा पहनले रहल कुछ याद है? सर ओकरे नीचे काला कपड़ा पहनले रहे वो। सीसीटीवी फुटेज से पता चल जाए कितना लोग आए रहे यहाँ पे काला कपड़ा पहन के। हाँ पंकज, गुड गुड, ठीक है, हम पहुंच रहल बानी। का भइल? वो आदमी खतरा से बाहर है, ओकर नाम मीर है, जाके देखा तानी। ओके भी यह मास्क वाला आदमी मारले रहल कि केहू और? कैसन तबीयत है आपके मीर? बेटर है सर, थैंक यू सो मच। जे तोहरा के चाकू मरलस ओके पहचाने ला? ना सर, वो चेहरा पे अजीब सा मास्क पहन ले रहे। जब हम अपन कार पार्क करनी और रेस्टोरेंट की तरफ जाए लगनी तो अचानक से वो हमारा सामने आगे लोग हमरा से टकरा गए। हमारा हाथ में जो गिफ्ट रहा क्रिस्टल बॉल्स टूट गए। अरे देख ना सकेला का अंधा, हमार गिफ्ट तोड़ दिलस का, देख ना सकेला का? का वो वहां से भागे के बजाय तहार पास आयल और पेट में चाकू मार दिलस? हाँ सर। और तू ओके जानत भी ना रहला? वो बाइक कैसन रहल कुछ याद है? ओकर कलर नंबर? शायद ब्लैक कलर के रहे सर। हाँ, बाकी बाइक के नंबर ना देख पानी सर। हाँ, का कहाँ पे? ये सब भइल कैसे? साहब, हम लोग चाय पिए गए रहनी तो रामू इधर यहाँ अकेले रहा। हमने जैसे ही वापस आई रही तो देखने की, ए, क्या बड़ा तू अकेले रामू के? अरे के संभाला साहब। हमने पकड़े के बहुत कोशिश करनी, बाकी साहब वो हाथ से निकल गई। सर, ये खूनी तो बहुत सर फिर रहा, बेवजह खून कैले जा रहा। कुछो भी बेवजह ना होखेला पंकज। कौनो भी चीज चाहे कितना भी अजीब काहे ना होखे, ओकरे पीछे कौनो ना कौनो वजह तो जरूर होखेले। सर, तो तीनों मर्डर के वजह का हो सकेला? जतिन, मीर, रामू, ये लोगन के आपस में कोनो कनेक्शन ही नहीं है। एगो कनेक्शन है पंकज। का सर? पर्पल कलर, बैगनी रंग। बैंगनी रंग? सर हम समझ नहीं लिखे। ये तीनों लोगन पे जिन पे हमला भइल बा, मीर, जतिन और अभी रामू, इनमें एक चीज कॉमन है, ये तीनों बैगनी रंग के कपड़ा पहन ले। एगो कलर से आदमी के इतना नफरत हो सकेला कि वो खून करे पे आ जाए? अब एकर जवाब तो मास्क वाला आदमी ही दे सकेला। अब जब तक वो पकड़ल नहीं खे जाला, इस शहर में हर वो आदमी खतरा में है जे बैगनी कलर के कपड़ा पहन लेवा। यहाँ पे बाइक गिरल रहे, वहां कांच के कुछ टुकड़ा दिख रहा है, लागत बाइक से ही टूट के गिरल हो। ये कांच बाइक के हेडलाइट के बाद, ये देखा, ये गिलास यहाँ पड़ल बा। ये कैसन हेडलाइट है यार? ये मैकेनिज्म तो पहले कबो देखनी ही ना। एक मिनट। कुछ दिन पहले हम पढ़ले रहनी कि ऐसने कोनो हेडलाइट के बारे में फिर से चेक करे के पड़ी।
सर रेस्टोरेंट के सीसीटीवी फुटेज से ई 6 लोगन के पिक्चर मिलल बा। खूनी बात इहे 6 लोगन में से कौन है, बाकी के? ये देखा लगल बाड़े सब अपन अपन काम में। हमार बर्थडे है, बाकी केहू के विश करे के कोई चिंता नहीं के। यह दोस्ती के नमूना। अरे हाँ, सलूंके साहब, आपका भाई नहीं? 50 साल पहले। 55 साल पहले। हाँ 55 साल पहले। फिर भी याद नहीं के? हाँ? अरे तो आके चुपचाप काहे खड़ा रहनी? गला खराब है का आपके? हमर कोनो गला खराब नहीं के। और हम चुप कहाँ बानी? चुप तो तू लोग बड़ा। यार कोनो बड़ सुराग लाइल बड़ा तो बतावा ना यार। यार तहार जिंदगी में खाली सुराग ही सुराग है बस, और कुछ नहीं के। अरे कुछ और भी है भाई जिंदगी में, कुछ और भी है। और का हो खेला? कुछ नहीं के, कुछ नहीं के होवेला। सुराग सुराग चाहिए, सुराग लेके आइल बानी। यार कैसे न अजीब आदमी बाई। उ जोन चाकू से वार कैलेस ना, उ नौसिखिया प्रोफेशनल नहीं खे। अच्छा नो। और ये आप कैसे पता लगैनी? जौन तरीका से चाकू से वार भइल है ना, उसे पता लगेला। अंधाधुन चाकू से वार भइल बा, बिना सोचले समझले। अरे डॉक्टर साहब आप यहाँ? हम भी आपके अभी यादें करते रहनी है। तू हमके याद करत रहला? अरे थैंक यू दया, कम से कम तहरा तो याद है यार। का याद बा? का याद है? बतावा बतावा दया, का याद बा? ई लोगन से कोनो बात की उम्मीद लगावल बेकार है। सर आपके वो तोहफा। तोहफा ले आइल बड़ा? दिखावा दिखावा यार, सबके सामने दिखावा। ना वो तोहफा हम फॉरेंसिक लैब में भेज दिले। एक मिनट, कौन से तोहफा के बात करता रो यार तू? और काहे खातिर? इनकर कोनो बर्थडे थोड़े ना? अरे वो बर्थडे वाला तोहफा नहीं क्या, काम के तोहफा। वो सर जी केस 415 के ब्लास्टिक रिपोर्ट मंगौले रहले, तो हम भेज देनी फॉरेंसिक में। तू ई तोहफा के बात करत रहला? बैलिस्टिक रिपोर्ट है। बैलिस्टिक रिपोर्ट कोनो तोहफा होखेला का यार? तो आप का समझत रहनी है सर? मतलब एकदम बेकार। छोड़ा जाए यार। अरे सर सुनी तो। अरे जाए दा यार, उन लोगों के सुनावा तू, जे सुनावे के बा। ई हो का गइल बा सालुंके के? शायद टेंशन हो कि केस के ही खातिर। सर ये जौन बाइक के हेडलाइट के टूटल ग्लास मिल रहे क्राइम सीन पे, ये एगो खास किस्म के हेडलाइट बा सर। एकर नाम बा एडॉप्टिव सेंसरी हेडलाइट सर। और एकरा में जौन मैकेनिज्म बा सर, ये सेंसर जैसन काम करेला। ये कैसन हेडलाइट है सर? ये बहुते खास किस्म के हेडलाइट बा पंकज। ये हेडलाइट कैलकुलेट कर लेवेला कि बाइक कौन सा एंगल पे मुड़े वाला बा, और वो हिसाब से वहाँ रोशनी फेंकेला जहाँ साधारण बाइक के हेडलाइट के रोशनी ना पहुँच सकेले। सर तो ई हेडलाइट्स के जरिए हमनी मुजरिम तक पहुंच पाई? हाँ पूर्वी काहे कि बहुते महंगा मैकेनिज्म बा, और इंडिया में अभी तक एक एगो बाइक कंपनी बा जेकर पास ही बा, और शहर में मुश्किल से 2 गो शोरूम बा। तो फिर बस तू एक शोरूम में जा दया और दूसरा में अभिजीत जाई। सर ओके सर। कौन सा बाइक चाहिए? बस पसंद करें, चाबी हम आपके थमा दे। EMI पे मिलेला? हाँ जरूर सर, मिलेला। एक मिनट, हमने यहाँ बाइक खरीदे ना आयल बानी। हमने CID से बानी, तनी अपन मैनेजर के बुलाई। जी बताइए का बात है? मैनेजर साहब, आपके कंपनी के जौन बाइक में नया किस्म के लाइट आवे लागल बा ना, ये एडॉप्टिव सेंसर लाइट, हमनी के ऐसन कस्टमर के पता करे के हा जेके आप ऐसन हेडलाइट वाली बाइक बेचले होकर। जी ऐसन हेडलाइट वाली बाइक अब तक तो शोरूम में आयल नहीं खे, और ना तो हमनी ऐसन कोनो बाइक बेचली बानी। ऐसन हेडलाइट आपके कंपनी बनावे लेना। देखी 2 गो खून हो गइल बा, और एगो क्राइम सीन पे हमनी के ऐसन हेडलाइट के टूटल टुकड़ा मिलल है। अगर आप बाइक बेचले ना बानी तो वो टुकड़ा वहाँ पहुँचल कैसे? पता ना सर कैसे पहुंच गए। और ये हेडलाइट तो अब तक इंडिया में ही नहीं खाए, 5 दिन बाद आवे वाला है। आप चाहिए तो पूछताछ करके देख ली। ये फोटोग्राफ देखिए जरा, इनमें से केहू के पहचाने ले आप? नहीं कि सर, हम तो इनमें से केहू के ना जान ली। ओके, थैंक यू वेरी मच। सर का बात है? सर ये मैनेजर झूठ बोल रहा बा। मैनेजर झूठ बोल रहा है? का मतलब? सर वो हेडलाइट के 3 पीस आए रहे हमने के शोरूम में ट्रायल खातिर। सो ट्रायल के बाद एक दिन अचानक से सब गायब हो गए, और ये मैनेजर ही दिले बा 3 पीस अपन दोस्तन के और अपन रिश्तेदारन के।
ये फोटोग्राम ऐसे केहू के पहचाने ला तू? ये देखा। सर सर ये तो सनी है, मैनेजर के बेटा। मैनेजर के बेटा? सनी कहाँ? अंदर कमरा में। कमरे में सनी? सनी अरे भाई का दरवाजा खोला। आसमान सिर पे उठे ले दरवाजा बड़ा खोला। शोर काहे मचात बड़ा। शुक्र करी खाली आसमान सिर पे उठले बानी। अगर हम दिमाग से काम ना लहले होती ना तो अपन बेटा चक्की पीस रहल होता। चक्की। ओहो आखिर सनी ऐसन कैले का बा बताई ना। खून कैले बा? देखी हमार बेटा कुछो ना कैले बा। देखिए हम कहता नहीं हमार आप बेटा शांत कुछो रहिए, ना आप कैले हमनी बा। से झूठ बोल ले बानी। सनी कहाँ है? हमार बेटा कुछो ना सनी कैले कहाँ बा। है? अरे ये लोग बाड़े के बताई। सनी बा कहाँ? सनी ही कमरा में। हाँ पीछे हटे आप। सनी सनी दरवाजा खोला। सनी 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 हमार यकीन करा सर, हमके पता ना रहल कि सनी ऐसा कुछ कर सकेला। अब तो पता चलिए गई होगी वो चाकू आपके घर के बा और वो चाकू पे जौन उंगली के निशान मिलल बा वो सनी के ही बाड़े। ये कैसे भइल? सनी के तो ध्यान ना रख सकेलू। ओकर ध्यान रखल खाली हमार काम बका, आपके कोनो जिम्मेदारी ना रहे। एक मिनट प्लीज शांत हो जाइए आप दोनों। खाली इतना बताएं कि का वजह हो सकेले कि सनी जतिन, मीर और रामू पे हमला कैला। पता ना सर, हमनी उ लोगन के जाने नी तक नहीं खे। और जहाँ तक हमरा के पता बा सनी भी उनका के नहीं खे जानत। वो 3 लोग जेकर खून भइल वो लोग बैगनी पर्पल रंग के शर्ट पहने रहले जब वो लोग पे हमला कल गई। तो सनी के पर्पल रंग से कोनो नफरत रहेगा? नहीं के सर, ऐसा तो कोनो बात नहीं खे। सनी अभी भी होश में नहीं के दिख रहा है। और जब हमने ओकर कमरा में गल रहनी वो दरवाजा तोड़ के, तभी वो कुछ रिएक्ट ना कैलस। ई कोनो नया बात नहीं खे सर। ई तो उ दिन से चल रहल बा जौन दिन से उ टीवी शो रॉकेट मैन देखल शुरू कैले रहे। का? रॉकेट मैन? हाँ सर, उ टीवी शो के ऐसन लत लागल बा ओके, न तो टाइम पे खाला और ना ही सूतेला और घर से तका कमरा से भी बाहर ना निकलेला। रॉकेट मैन? सर साइबर टीम सनी के कंप्यूटर चेक कैले तो पता चलल कि उई रॉकेट मैन वाला टीवी शो के हर एपिसोड 90 बार देख ले बा। 90 बार? 90 टाइम्स? का बा ये शो में ऐसन? सर ई शो बच्चा लोग के कुछ ज्यादा ही पसंद बा। एकर शूटिंग यही चला था मुंबई में। सर इस टीवी शो में रॉकेट मैन जौन आदमी के मतलब वो पर्पल रंग की शर्ट पहले रहे, तो कहीं ये कनेक्शन तो नहीं है? शायद ही सनी खुद के सीरियल के हीरो समझ रहा है। रॉकेट मैन बन के वो लोगन के खून कर रहा है जे लोग बैगनी कलर के कपड़ा पहन ले। लागत तो इसने बा, बाकी काहे? सर साइबर टीम से पता चला है कि जौन वक्त रामू के खून भइल रहे उस समय सनी कंप्यूटर पर लॉग्ड इन रहल सर। तो वो वक्त ही सनी घर पे ही रहे? हाँ सर, और ओकर मोबाइल के लोकेशन भी घर पे ही दिखावत रहे। सर ई सनी रामू के खून न कैला सर। फिर सनी के अलावा केहू और भी ऐसा है जे ई रॉकेट मैन के चलते बैगनी कलर के कपड़ा पहने वालन के खून कर रहा। बाकी सर ई रॉकेट मैन के सरफिरा फैन तक पहुंचल कैसे जाई? पंकज जी को काम करा, साइबर टीम से कहा कि वो लोगन के लिस्ट बनावे जे ई रॉकेट मैन शो के फैन बाड़े और वो लोगन के ढूंढा जे बार बार रिपीट पे रिपीट शो देखले रॉकेट मैन के। और एगो बात साइबर टीम से इहो भी कहा कि जब तक हमनी के केस के इन्वेस्टिगेशन पूरा नहीं हो जाता ई शो इंटरनेट से हटा देवे। और दया
तनी रॉकेटमैन के सेट पे जाके देखा था सही कि सारा चक्कर बाड़े का काहे रॉकेटमैन देखला के बाद लोग खून कर रहल बाड़े। केवी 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 लगेले भाई आप लोग। ई केवी कहा चुप रहल बा, हमरा के खुजली हो रहल बा। तरह तो हर चीज में खुजली हो गेला। देखा कहां हो रहल बा खुजली? कैसे हो अरे हो सकेला? रहल बा खुजली ई देखो हमरा के। कितना सॉफ्ट कपड़ा लागल बा नीचे। अरे एक मैडम मिनट। पता नहीं कि खुजली हो काजल रहल जी, बा ता। प्लीज एक बार शूट खत्म होके दी, ओकर बाद आप लगा दे यहाँ अपन सिग्नेचर। अरे हमके ना आपके शो में काम करे के बाद सर, आप हमरा के माफ करी। हमार हर कॉस्ट्यूम पर ही साइन रही, या तो ई रही या तो हम। तो सर मुबारक हो के डिसाइड हो गेल कि हम ही रहब सूट पे। चला करल जा सूट। आओ। लिसन, ये अभी उतारा, अभी के अभी उतारा सब कपड़ा, तब पता चली एकरा के। हमार कपड़ा उतार देला आप लोग। सर अरे का दिखाई नहीं देगा, हम बिजी बारी। सॉरी सर, कुछ अर्जेंट रहे सर। अच्छा, इनके झगड़ा से भी अर्जेंट? जी सर, वो सीआईडी वाला आइल बाड़े सर। माफ करो, अब आपके शूटिंग में डिस्टर्ब करता नहीं हमें। ना ना, इनमें डिस्टर्ब वाली कोनो बात नहीं के। आप चाय ले, कॉफी? दीपक ना ना, ओकर जरूरत नहीं है। आप तनी वीडियो देखी ना। ई तो मतलब पहचान लेनी ना, आप ही के शो के बाद। आपके रॉकेट शो की वजह से शहर में दो लोगों के खून हो गए बा। का? जी मतलब हमनी के शो देख के लोगन के खून हो रहा। देखिए सर, आप लोगों की कुछ गलत फहमी भइला। पहला बात की वीडियो हमनी के शो के हाई देखी का ई वीडियो रॉकेटमैन के नहीं है? जी नहीं, एकदम नकली है। ई में आप मिस्टर ब्रेन के कैरेक्टर देखी, एकदम अलग है। ई हमनी के मिस्टर ब्रेन बानी। नमस्कार सर, हमके भी ऐसा लगा था कि इस शो के बहुत से फैन हैं सर। सर उ लोगन में से केहू तक वीडियो बना के इंटरनेट पे डाल दिले हुई। और सर हम लोगन के अलाउड ही नहीं थे कि हमने इस शो के कौनो भी वीडियो इंटरनेट पे डाली, न तो टीवी चैनल हमनी पे केस कर दी सर। अच्छा, हेलो। हाँ दे सर। हाँ पंकज, हम लोग यहाँ वो रॉकेटमैन के शो के सेट पे बानी। इनकर कहना बा कि वो वीडियो ये लोग निखन बनौले। साइबर टीम से पता करे कि बनौले के बा और इंटरनेट पे के डाले बा। सर उस साइबर टीम के एगो खबर हमके आपके भी देवे के रहल। हाँ बताओ। सर कहा जितना भी लोग वो वीडियो देखले बाड़े, साइबर टीम उनकर पूरा कुंडली निकाल लेले बाड़े। उनमें से एक आईपी एड्रेस बा सर, उस 60 बार वो वीडियो देखले बाड़े। 60 बार? हाँ सर। लगत यो सनी जैसन इस शो के बहुत बड़ा फैन बा। सर परम नाम हो के दिन भर इंटरनेट पे ही बैठा रहेला, और वो इंटरनेट से सर रॉकेटमैन के कॉस्ट्यूम और मास्क भी मंगैले बाड़े। अच्छा? हाँ सर, कल दोपहर के ही मंगैले बाड़े। वो दोपहर के डिलीवर भइल परम के और रात के रामू के खून भइल। लगत है दूसर का खून ही ये परम ही बा। एगो काम करा, ये परम के लोकेशन जल्दी भेजा हमरा के। अब भैया भेजे तानी सर। डायरेक्टर साहब, अभी तो हम लोग जा रहल बानी, बाकी जरूरत पड़ल तो हमने के फिर आई यहाँ पे। श्योर सर। थैंक यू। काजल जी, तनी 1 मिनट यहाँ आई। जी सर। आपसे तनी काम रहे। जी। सर ये वो परम के एड्रेस पर जौन पंकज देले रहल। जी कहीं आपके केकरा से मिले के बा? मैम परम कहाँ बा? वो जस्ट अभी अभी बाहर गइल बा, कोनो फैंसी ड्रेस कंपटीशन की खातिर। फैंसी ड्रेस कंपटीशन? हाँ, वो होकेला ना जौना में लोग अजीब अजीब कपड़ा पहन के जाले, वो भी कोनो मास्क और कोनो लंबा सा ड्रेस में गइल बा। अभी जस्ट बाइक से गइल ही बा। वो कहाँ जा रहल बा, कुछ बतौलो सबके? ना इताऊ ना बतैलस कि वो कहाँ जा रहल बा। ठीक बा, थैंक यू। बाकी आप लोग बाड़े के हमनी के ओकरा तक पहुँचे के पड़ी। बाकी सर पता कैसे चले कि वो गइल कौन तरफ बा? 5 मिनट पहले निकल बाऊ यहाँ से, ज्यादा दूर ना गए होगी। एगो काम करा, ट्रैफिक कंट्रोल रूम में ये परम के बारे में अलर्ट करा। ओकरा से कहा कि अंधेरी के आसपास केहू कैप और मास्क पहन के बाइक चलाओ दिखल गई बका। और हाँ, हम लोग भी यहाँ से अलग अलग दिशा में चल जाइए ओकरा ढूंढे खातिर। ठीक बा?
हाँ पूर्वी, कौन क्लू? सर अभी तक तो ना। ठीक बा, नजर रखा आसपास। ओके हाँ फ्रेडी, का भाई? हमके भी कहीं दिखाई नहीं दे ओके, रहा। आसपास ही कहीं होके के चाहिए। अरे भाई साहब, यहाँ से केहू के बाइक पे जा देखनी का मास्क पहन के लंबा कपड़ा पहन ले रहे नहीं साहब। ना? सर हाँ पूर्वी, सर बाइक पे एगो लड़का जा रहल बा जौन मास्क और कैप पहन ले बा। ये बा सर। कितना दूर बात हो रहा से? सर ये कुछ 100-150 मीटर दूरी पर। सर हम आरटी ऑफिसर के बोल दिए ओकरा पकड़े खातिर। ना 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 ना, ओकरा पास हथियार भी हो सकेला, चांस मतलब। ओकरा फॉलो करो। वो कौन तरफ जा रहल बा? जा कौन तरफ रहल बा? सर यहाँ पर एलिफेंट चौक। रेडी, एलिफेंट चौक पहुंचा। यस सर। भाई साहब तनी तेज चलाई। ऊ बाइक वाला के पीछे। काजल जी, तनी 1 मिनट यहाँ आई। हमारे साइज के एगो पर्पल शर्ट अरेंज कर सके नहीं? हाँ जी सर, कब तक चाहिए? अभी। रॉकेट मैन, हाँ? तोरा का लगा रॉकेट की तरह उड़ जेबे तू? सारिका, ई कब से वीडियो देखे बैठल बाड़े? हाँ? अरे ई हठी ना रहल बाड़े। ऊ कह रहल बाड़े कि जब तक मर्डरर के पता ना चल जाई हम रिपीट मोड में ही देखत ही रहब। अच्छा, और उनके बारे में पता का चला? सर ओकर भी हालत एकदम सनी जैसन ही बा। बाकी ओकर सिस्टम में भी ड्रग्स ना मिलल। सालुंके, सालुंके, का? अरे ऐसन का बाई वीडियो में? कब से देखे बैठल बाड़ा तू? 30 बार देख चुकले बानी और 50 बार देखे के पड़ी। तब तक देखब जब तक सुराग हाथ नहीं के लग जाए। और वैसे भी तू लोगन के सुराग ही चाहिए ना, और तक कोनो संबंध बा ही ना हमनी के। सर, सर, ई साइबर टीम से पता चल गई है कि वीडियो कहाँ से अपलोड भइल बा। कहाँ से अपलोड भइल बा? आउट ऑफ इंडिया से सर। हाँ? ये कैसे हो सकेला? ये रॉकेट मैन शो तो यहाँ इंडिया में ही बनल बा। हाँ सर, वो बात सही बा कि खबर पक्का है सर। ना पंकज, खबर शायद गलत बा। सर ही देखी ई वीडियो जब हम वापस देखनी था रॉकेट मैन के कपड़ा में हमरा के का मिलल। केवी सर ही हमारी नाम के इनिशियल बा। आपके नाम के इनिशियल के ही जोन कॉस्ट्यूम बा, ओ नकली रॉकेट मैन के वीडियो में कैसे? सर हमके का पता? हमके का पता? हाँ, एकर मतलब साफ बा, चाहे तो आप या फिर आपके यूनिट में केहू बा जई कॉस्ट्यूम के उन नकली वीडियो बनावे में इस्तेमाल कैले बा। सर हम कुछ ना कहनी, बाकी हाँ सेट पर कुछ लोग हमार काम से जेलस बाड़े। हो सकेला उहे में से केहू के कैल धैल होखे। ऐसन कितना कॉस्ट्यूम बा तारा पास? जी 3 बा, एगो अरुण पहनले बा, 2 को बैकअप खातिर हमने रखे नी, अलमीरा में सेफ बा। दिखावा तानी? मैम ही देखी, दोनों कॉस्ट्यूम सी हैं बा। हम तो आपके पहले ही कहले रहनी, आपकी कोनो गलतफहमी हो गई बा। मैम ये कॉस्ट्यूम इतना एक्सपेंसिव बा कि इनका लॉक करके रखल जा रहा, और अब हमरा अलावा और केहू हाथ ना लगा सकेला। ले जा सकेले शूटिंग खत्म होखला के बाद, और बाद में शूटिंग शुरू होके से पहले ला के रख भी सकेले। अलमारी के चाबी केकरा केकरा पास होखेला? वो प्रोडक्शन कंट्रोलर के पास होखेला, बाकी वो ऐसा ना कर सकेला। तो हो सकेला कि वो और डुप्लीकेट चाबी बनवा ले होके ओकर चाबी से।
तनी प्रोडक्शन कंट्रोलर के बुलावा। अरे राजेंद्र कहाँ बुलाए ओकरा के? यहीं बनी सर। सर हमके पता रहे सारा इल्जाम हमरा पे ही आवे वाला बा। जब भी शूटिंग में कोनो गड़बड़ी होखेले तो डांट प्रोडक्शन वालन के ही पड़ेले। अलमीरा के चाबी तोहरा पास बना? खाली नाम के खातिर होखेला हमरा पास सर। दिन भर में इतना सब लोग बाड़े जे हमसे चाबी मांगत रहेले, कबो कॉस्ट्यूम निकाले खातिर, कबो जूता चप्पल। तो अलमीरा के चाबी के मांगेला तोरा से? तनी नाम बतावा तो। सर ये देखिन सर, इस छल्ला में इतना सारा चाबी बा सर, कॉस्ट्यूम के, प्रॉपर्टी के। हम तोरा से नाम पूछनी, कौन सा चाबी कौन सा अलमारी कही ना। ये चाबी का गुच्छा के लेके जाला? सर एगो काजल जी और उनका असिस्टेंट माला, एगो हमनी के डायरेक्टर साहब, एगो आर्ट डायरेक्टर और 6 स्पॉट बॉय और जज दादा सर। और तू भी? बाकी हम कुछ ना कहनी सर। के का कहले बा वो हम पता लगा ले। थैंक यू। सर अपने अलावा और 10 लोगन के नाम लेलस है ई राजेंद्र। और इस सबके मास्टरमाइंड 11 लोगन में से केहू भी हो सकेला। बाकी के? सर सस्पेक्ट के लिस्ट त बन गई, बाकी अभी तक ही पहेली ना सुलझल कि ई वीडियो देख के लोग खून काहे कर रहल बड़े। ऐसन बा का ई वीडियो में? यार सारिका, ये अभी वीडियो देख रहल बड़े? सर हम का करी, हमके तो बहुत फिकर हो रहल बा। ई वॉशरूम तक के भी ब्रेक ना ले लगातार देखे जा रहल बाड़े। यार भइल का एकरा के? सर वैसे ई आप सबसे थोड़ा अपसेट बाड़े। बाकी काहे? आप में से केहू भी इनके विश ना कैले। आज इनकर बर्थडे बा। का? ओ गॉड, हम तो भुला ही गई नी काम में। अरे यार तू तो बता देता पहले। वो हमरा के मना कैले रहले आपके याद दिलावे खातिर। इला सुना, यही खातिर वहाँ पे ना उखड़ल उखड़ल नजर आवत रहले। अब समझ में आयलू तोहफा का कहत रहले। सर बर्थडे गिफ्ट। अरे यार जा। हेलो सर, आई एम सो सॉरी सर, मतलब मेनी मेनी हैप्पी रिटर्न्स ऑफ द डे सर। डॉक्टर साहब। हाँ सालुंके, हैप्पी बर्थडे सालुंके। हैप्पी बर्थडे टू यू। हैप्पी बर्थडे टू यू। हैप्पी बर्थडे सालुंके सालुंके साहब। हैप्पी बर्थडे टू यू। May God bless सर। सालुंके का करत बड़ा? रुका। अरे हाँ सर चेयर। बैठाओ बैठाओ, आराम से बैठ जा। हाँ, पानी लेके आ। का भइल सालुंके? सर? अरे सर, पानी अब- पानी। इली सर, पानी पी सर। सर सर पर्पल कलर के इतना भयानक असर? यार ई परम और सनी पे वीडियो देखला के बाद ऐसने असर भइल रहे। माने लोग कोनो ड्रग के इन्फ्लुएंस में ना बल्कि वीडियो से सम्मोहित होके खून कर रहल बाड़े। बाकी ऐसन का है ई वीडियो में जो लोग यही तरीका से हिप्नोटाइज हो रहल? कुछ दबाव वीडियो में। जे भी वीडियो के बार बार ध्यान से देखेला ओकरा अंदर ही पर्पल कलर पहने वालन के खून करे के जुनून सवार हो जाला। हमने वीडियो देखा था नहीं, ऐसा तो कुछ नजर नहीं आ रहा कि आदमी इतना वायलेंट हो जाए। बा अभिजीत, कुछ त बा ई वीडियो में। एगो काम करल जाओ, रिवाइंड करके फिर से देखल जाए, स्लो मोशन में एक एक फ्रेम चेक करल जाए। सर ये फ्रेम का हो खेला? पंकज, 1 सेकेंड में 25 फ्रेम हो खेले। जैसे ही देखा, ये फर्स्ट फ्रेम, ये सेकेंड फ्रेम, थर्ड फ्रेम, किल,
विलेन आगे का बा। इन किल विलेन इन पर्पल पर्पल बैंगनी, सेव किल विलेन इन पर्पल सेव द वर्ल्ड। मार डलस वो आदमी के जे पर्पल पहन ले बा, बचा ला ई दुनिया के। नॉर्मल स्पीड में ये मैसेज नजर ही ना आवत रहे। सबलाइमनी टेक्निक अभिजीत, सबलाइमनी टेक्निक एडवर्टाइजिंग के एगो टेक्निक भाई 1915 में इस्तेमाल करत रहे एडवर्टाइजर्स। दर्शकन के कॉन्शियस माइंड पे ना सब कॉन्शियस माइंड पे असर करत रहा, अवचेतन दिमाग पे। बाद में बंद कर दिहल गई काहे कि ह्यूमन राइट वाले सब बहुत सारा ऑब्जेक्शन ले सबलाइमनी टेक्निक। सर हम भी सुन ले रहने की ई टेक्निक हेवी मेटल म्यूजिक में भी इस्तेमाल करल जात रहे। 1970s में तक कितना लोग आत्महत्या कर ले रहा। और ये तरह के टेक्निक और कला के गलत इस्तेमाल करत रहे कईयो लोगन के हिप्नोटाइज करके उनकरा से जुर्म करवावत रहे। एग्जैक्टली। अब के होगी ओकर अगला शिकार के? देखिए हमरा तक कुछ समझ में नहीं आ रहा। आखिर हमने के यहाँ काहे बुलावल गइल हा? सर उहे तो सोचा नहीं हम शूटिंग शेड्यूल से वैसे ही पीछे चल रहा बानी और अभी नया ड्रामा ये लोग शुरू कैले बारे। प्रोड्यूसर साहब खुद मैसेज कर ले बाड़े तो उनका बात तो टाल नहीं सके नहीं। चला बैठ जाइए आप सब, शायद अपन अगला शो के कॉन्सेप्ट चाहे आइडिया शेयर करे चाहत हो के प्रोड्यूसर साहब। मे भी बैठ जाते हैं। आए चलिए सर। अरे ये तो वही नकली वीडियो बा हमनी के टीवी शो वाला। शाबाश रॉकेटमैन शाबाश। ये देखे खाते बोले हैं हमने के। आज अगर तूने के होत तो दुनिया खत्म हो जात। आज एक बार फिर से तू ये दुनिया के बचा ले। अरे का ये वीडियो तो फिर से शुरू हो गई। गाइस सॉरी, एक ही वीडियो बार बार देख के हम अपन टाइम वेस्ट ना कर सकें। आई एम लीविंग। ये दरवाजा कैसे बंद हो गए? अरे क्या ड्रामा है सर, दरवाजा भी बंद कैले बारे में क्या रहल बा। दरवाजा खोला। लगा था प्रोड्यूसर के अगला शो के कोनो प्लान तो नहीं के बन रहा। ओ गॉड, ये तो तीसरा बार शुरू हो गई वीडियो। प्रोड्यूसर साहब बार बार काहे दिखा रहा हमने के वीडियो? सब पर्पल पर्पल हो गए। और अभी कौन नया ड्रामा है सर? पर्पल लाइट। पर्पल लाइट। बाहर से दरवाजा भी बंद करे बड़े लोग सर, हद हो खेला। का हो का रहा है? शाबाश रॉकेटमैन शाबाश। अर्जेंट रहे सर, वो सीआईडी वाला आइल बाड़े सर। दीपक टीवी शो में स्पॉट बॉय के काम करेला, हाँ? और शूटिंग के बाद खून के खेल खेलत रहला।
खेल खेलल त हमनी भी अच्छा तरह से जाने ली। फंसा देहनी ना हम लोग भी तोरा के तोरा ही जाल में। तो के वहां से बाहर निकाले खातिर हमने वो वीडियो रिपीट मोड पे ऑन कर देले रहनी, फिर पर्पल लाइट्स ऑन कर देनी, जौना से सब कर कपड़ा बैगनी नजर आवे लागल। तोहार भी खाली मुजरिम माने तोहरा के मालूम रहल कि खूनी बैगनी कलर के कपड़ा पे अटैक करेला। बस फिर क्या रहा है? भेगी बिल्ली जैसन तू वहां से जान बचा के भाग निकलना और हमनी के चंगुल में फंस गईला। बहुत देर कर देले तू लोग हम क्या अपन चंगुल में फंसावे में। अब हम कामयाब हो गइल बानी। एके तू कामयाबी कहेला? मासूम लोगन के जान लेहा, उनकर ब्रेन वॉश करल, उनसे खून करवाइब, एके तू कामयाबी कहेला? साइंटिस्ट बानी हम, साइंटिस्ट। अपना मकसद खातिर रोज नया नया एक्सपेरिमेंट करेनी हम। एकर खातिर 2-3 लोग के जान भी चल जाए तक कौनो चिंता नहीं खे। चुप! विज्ञान इंसान के जिंदगी देला, इंसान के जिंदगी लेवेला ना। तू जोना के विज्ञान कहेला ना, वो 2 मासूम लोगन के जान ले लेलस। कानून तोरा के कबो माफ न करी। कड़ा से कड़ा सजा होखी तोरा के। हाँ वैसे एगो बात बताई यार, का बाड़ा तू लोग कंजूस ही। अरे इतना छोटा सा केक लेके आयल बड़ा यार। इहो लेके जा। सर एक तो आप हमरा पे हमला कैनी और आपके बर्थडे की यादगार बनावे खातिर केक लेके नहीं, और आप कहते हैं कि यार देखा, हमला करे खातिर हम तेरा से माफी मांग लेनी, हम फिर से सॉरी बोले तानी यार, लेकिन केक तो छोटे भाई यार। अरे इतना छोटा केक तो ये अकेले फ्रेडी खा जाए। सर आप प्लीज केक काटी ना, बहुत भूख लगल बा। एकरे बाद आपके डिनर पार्टी में तो जाके बा, हमार पार्टी। हाँ अब आप कंजूसी मत करा यार। अच्छा ठीक है यार, तू लोग भी क्या याद रखवा, आज सालुंखे के तरफ से पार्टी। चल अब हैप्पी बर्थडे टू यू, हैप्पी बर्थडे टू यू।